जी नमस्कार। पेश ऐ मेरी इक डोगरी रचना, जिसदा सिरलेख ऐ लिखना चाह्न्नी आं। मेद ऐ जे तुसें गी जरूर पसंद आग। ते पेश ऐ मेरी डोगरी रचना। लिखना चाह्न्नी आं उस नज़र गी जेह्ड़ी इजहार करदी ऐ, इशारा करदी ऐ निम्मी निम्मी मुस्कान कन्नै। लिखना चाह्न्नी आं उस नज़र गी जेह्ड़ी इजहार करदी ऐ, इशारा करदी ऐ निम्मी निम्मी मुस्कान कन्नै। लिखना चाह्न्नी आं ओह् जिंदा दिल हास्सा जेह्ड़ा खमोश होठें पर आई जंदा ऐ मुस्कान बनियै। लिखना चाह्न्नी आं ओह् जिंदा दिल हास्सा जेह्ड़ा मेरे खमोश होठें पर आई जंदा ऐ मुस्कान बनियै। लिखना चाह्न्नी आं उस शीशे गी जिसी दिखदे गै खिड़ी जंदा ऐ दिल दा फुल्ल। लिखना चाह्न्नी आं उस शीशे गी जिसी दिखदे गै खिड़ी जंदा ऐ दिल दा फुल्ल, खिड़ी जंदा ऐ दिल दा फुल्ल। लिखना चाह्न्नी आं उस नज़र गी जेह्ड़ा इजहार करदी ऐ, इशारा करदी ऐ निम्मी निम्मी मुस्कान कन्नै, निम्मी निम्मी मुस्कान कन्नै। जी, धन्यवाद।